चली बहुत बढ़िया बा। ये लाइव के जतना हो सके ना रउआ हम ओपनली कहतनी, जहाँ तक हमरा घसीटे के बा घसीटब, लेकिन याद रखब रउआ अगर 4 कदम बानी ना तो हम 8 कदम बानी। हम कौनों के दम पे कूदत नहीं खी, महादेव महादेव। लेकिन रउआ अगर डाल डाल बानी तो हम पात पात बानी। रउआ हमार 2 गाना निकाल सकीना, हमरा और 10 गाना निकाल सकीना, ठीक बा। तो रउआ एक कलाकार हई, तनी कलाकार में रहब तो कलाकारी लाइन बड़ा अजीब लाइन होकेला। हमने कुल प्यार के भूखा आई जा, प्यार से पेश आई जा। जिया शेर विकास कुमार जी थैंक यू। हमने कुल प्यार के भूखा आई जा, जिया व्यास थैंक यू। रउआ हमरा से जितना प्यार से बात करम हम रउआ से उतने प्यार से पेश आई। और रउआ हमरा के गाली देव, चाहे वो तूफानी लाल जी होखस, चाहे अदरवाइज कौनो होखस, हमरा से कौनो के कुछ फर्क नहीं के पड़त, ठीक बा। हर हर महादेव, हर हर महादेव। रेली रेली, अरे यार ये सब भोजपुरी में रेला रेली ना चलेला गुप्ता जी। बस आज ऐसा दिन आ गया है कि तूफानी लाल यादव को मेरा नाम लेना पड़ रहा है, ये सोच के मुझे अफसोस और घिन आ रही है, ठीक है। चलिए बहुत अच्छा लगा, कम से कम